डॉक्टर आकाश अंसारी जो पुरस्कार को सदमन जे सफ़र जी उहा लाट आहे जंहिं ॾुखनि जी ऊंदहि खे अज़ाबनि जे उजालनि सां रोशन करे छॾियो आहे। धरती मातमनि जा मंज़र ॾेखारे थी ऐं हर फ़र्द जो चहिरो उदासी जे आस्थाननि ते वेही विछोड़नि जी वाट ते मिराबनि जूं मंज़िलूं तके पियो। हर दिलि दर्दनि जो आलाप करे पियो ऐं ज़बानूं आकाश जा बोल बोले पंहिंजी बेवसी जो इज़हार कनि पियूं त न की इश्क आतिश फिशांती उभामियो नई दीप दिलि मां आमा जो उछामियो। न सूरनि जी शिदत खां शोलो बणियासीं न सिगरेट जो को फुलो पी छणियासीं। दुखियासीं जलियासीं अधूरा अधूरा असीं बसि रहियासीं अधूरा अधूरा। ॾुखनि सां बि दिलि पंहिंजो रिश्तो न ठाहियो सुखनि में बि मन खे सुकून बि न आयो। खिलियासीं त ख़लक़त जे दर्दनि ते रोकियो रुनासीं त दुनिया जे नज़रनि ते टोकियो। न ख़ुशि थी खिलियासीं न रंज थी रुनासीं रुनासीं खिलियासीं अधूरा अधूरा असीं बसि रहियासीं अधूरा अधूरा। खाई जा फंदा चुमण खां बि वियासीं ऐं दुनिया जा धंधा करण खां बि वियासीं। न तूं ई मिले न कंहिंजा थियासीं हितां खां बि वियासीं हुतां खां बि वियासीं। मरण जे मज़े खां बि महरूम थियासीं ऐं जीअंदा रहियासीं अधूरा अधूरा असीं बसि रहियासीं अधूरा अधूरा। थी तार खे दुनिया न त्यागे सघियासीं जहां जो बि झंझट न झागे सघियासीं। उमिरि अधण पुट इबादत में वेही ऐं बाक़ी पुतनि खां बग़ावत में वेही। ख़ुदा बि न मिलियो न उनजी खुदाई ओ आकाश जिंदड़ी ईअं वेही अजाई। ऐं ॻोल्हा जे रण में रुलियासीं अधूरा असीं बसि रहियासीं अधूरा अधूरा।